अस्सलाम वालेकुम गाइस, कैसे हैं आप? खैरियत से होंगे। तीसरा सपारा जोड़ों के साथ पढ़ने का तरीका आज की वीडियो में हम जोड़ करना भी बताएंगे और साथ ही साथ रवानगी करना भी बताएंगे। ये उन लोगों के लिए जिन लोगों को कुरान पाक पढ़ना बिल्कुल नहीं आता, सबसे आसान और इजी तरीके के साथ लेके आए हैं। आप हमारी वीडियो देखें और सब्सक्राइब करें, साथ ही साथ बेल आइकन पर क्लिक करें आने वाली वीडियो का, ताकि नोटिफिकेशन सबसे पहले आपको मिल सके। आए बाकी का सबक आगे से शुरू करते हैं। हमने आयत नंबर नोट करवाई थी, पेज नंबर 20 नोट करवाया था। आए बाकी का सबक आगे से शुरू करते हैं। आऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनू इज़ा तदायनतुम बिदीनिन इला अजलिन मुसम्मा फक्तुबूहु वलयक्तुब बैनकुम कातिबुन बिल अदलि वला यअबा कातिबुन अन यक्तुबा कमा अल्लमहुल्लाहु फलयक्तुब वलयुमलिल्लज़ी अलैहिल हक़्क़ु वलयत्तक़िल्लाह रब्बहु वला यबख़स मिन्हु। अभी यहाँ तक हम रवानगी करेंगे, अब फिर से जोड़ करेंगे। बाकी का सबक आगे बाद में शुरू करेंगे। आए पहले ये जो सा रवानगी की है इसके जोड़ कर लेते हैं। ये खड़ी या पेशवायू या अय्यू है हल्ला हल्ला जालजेरियजी नज़रना या अय्युहल्लज़ीना अली खड़ी ज़बरा मी ज़मानु पेशवानू आमानु अलज़रे ज़ाज़ा ए ज़ात तेज़ता दाज़वरी दा दाज़वदा ये ज़नून यन ते पे में तुम ए ज़ाता दा यन तुम बे दाज़ेरिये दी नून दो ज़ेनिन बे दैनिन अलज़रे लां खड़ी ज़वला ए ला अलज़वरा जिनोजा लां दो ज़ेलिन आजालिन लां दो ज़ेलिन मी पेशवा मू लिम मूस मी दो मन आजालिम मू सम्मन फिर का फ़क ते पेशतू बे पेशवाबू है पेश हु फ़क तू बूहू वाज़लावल ये का यक बे पे ते पे बेतुब वल यक तुब ते पे बेतुब बेज़बा तुबा बेज़ या बे ते पे बेतुब बेज़बा तुबा बेज़ब ये बे तुब बे नूज़ना का पे में कम वल यक तुब बे नाकुम का ते बे दो पे बुन कातिबुन बिल लांबल एंड द अदल लांदले बिल अदले वाला ला वाला ये या बिदबा वाला या बा का ते बे दो पे बुन कातिबुन अदन अन ये का यक अन यक ते पे तू बे बिदबा अन यक तू बा का मिदमा का मा एंड अल्लाह मिदमा हे पे लाहुल्ला हे पे हु अल्लाह माहुल्लाहु फल यद का यक दे पे बेतुब फल यक तुब वादलावल ये पे में युम लांजेरियली जाजेरियजी वल युम लिल्लाजी एंदरा लांजेरियल हिद का हक हिद लाहिल का हिद का हक का पेशकू आले हिल हकू वालावल हिद तेयता यत्ता का केवल यत्ता के लाम किल्ला किल्ला हिदबहा किल्ला हार हिद रब्बा रब्बा हे पेशू रब्बाहू वादवा लांदला वाला ये जब जींदव सिंचंस ये जब जंस मिन हे पेशू मेनहू शैअन फ़इन कान लाज़िया लैहि
علیہ الحق صافیحا او ضعیفا او لا یستطیع ان یملہ فلیملل وَلِیُّهُ بِالْعَدْلِ وَاسْتَشْهِدُوا شَاهِدِينَ مِنْ رِجَالِكُمْ فَإِنْ لَمْ يَكُونَا رَجُلَيْنِ فَرَجُلٌ وَامْرَأَتَانِ مِمَّنْ تَرْضَوْنَ مِنَ الشُّهَدَاءِ أَنْ تَضِلَّ إِحْدَاهُمَا فَتُذَكِّرَ إِحْدَاهُمَا الْأُخْرَى. شین زبر شے حمزہ دو زبر ان شیئن منہ شیئن فا اذن ان فا ان قد قال نو زبر لام نلا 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 زازری زی کا نلا زی انذرا لان زبر لیر ہے علیہ ہے لاہل ہے کا حق کا پیشوا کو علیہ الحق سین صافی زیر فی صافی ہے دو ہن صافیہن ازوا او زازا انزیر اے انزیر کے ای فی دو فن او ضعیفن ازوا او لان واللہ اولا یہ دو سین جست تا تیزیر یہ تی ان پیش او یستا تی او ازن ان یہ پیش یو ان جو میزے لامل لان واللہ ان جو ملا ہے پیش ہو ودوا ان جو ملا ہوا فی دلان فل یہ پہ من یم لان زی لام لیل فل یم لل ودوا لان زی یلی یہ پیشوا جو والیو ہے پیشو والیو بے زی لام بل این ودا اد لان زی بل اد لے ودا سین واس تیرہ شین تاش ہے دال پیشوا دو واس تاش ہے دو شین شاہ زیر یہ ہی دال زیر یہ دی نوزنے شاہی دینے من رے جن جال لے کا پیمکم من رے جالیکم فا زنو ان فا زنو ان لان واللہ الا لان من لم فا ان لم یہ یا کا پیشوا کو نوزنا یا کونا را جن پیجو لان زیر یہ لی نوزنے راجولینے فا را جن پیجو لان دو پیجلون فا راجولون لان دو پہلون وادوا لون وادا میم وام ریدرا الزبرات ذکری دوتا نوزنے فارو جو لون وام را آتانی میزن من تیرتر زوادو نوزنا تر زونا میزمین نوزر شین پیشوا شو نشو ہے دا من نشو دا حمزہ زیر نشو دا اذن انت تا زاد لام زلان ولا انت زلا اہدا خریدا اہدا ہے پیہم نظما اہدا ہوما فات پیتو زاد کا زکا کے زکے رضورا فاتو زکیرا اہدا خریدا اہدا ہے پیشو مدما اہدا ہو ما مدلا مل الپیش اخری ذرا اہدا ہو مل اخرا وادوا والا یا بشہداء اذا ما اودو ولا تسأموا ان تكتبوه صغيرا او كبيرا إلى أجله ذلكم أقسط عند الله وأقوم للشهادة وأدنى ألا
تابوا إلا أن تكون تجارة حاضرة تديرونها بينكم فليس عليكم جناح إلا تكتبوها وأشهدوا إذا تبايعتم ولا ولا يا يا بذا ولا يا بابا شين بشين بيشوا شو بشو هذا دا بشو هذا and hamza peshwa u bishu hada u alzare za e za mi zama dal peshwa du and peshwa u e za ma wala te sin tas and hamza peshwa u mi peshwa mu wala tas a mu adanu an te ka tak be pe bu te pehtu be peshwa bu he peshu tak tu bu swad sa ganzer yegi re dozaran sagiran azwa ka bezeriye bi re dozaran o ka biran alzare lan kharzawla ila zawra jin jal lan le he ajal le hi zal kharido zal lan le ka pe mi kom zalikum azaka aksin sa te to pesh tu aksa tu azanu anzanu in dalam dallan kharzawla dallah he in dallah wadwa azaka akmi wadwa mi pesh wa akwa mu lanze shin lishin sha lisha hada da te lisha hada te wa azada adan nun khridona wa adna azala illa wala illa tayate dore tar te tar da be peshwabu illa tar tabu azala illa wala illa dan an te ta ka peshwaku illa an ta ku te jino jare dora te do tan te jaratan hedwa zada zeri dora te do tan haziratan te pehtu da zeri di re peshwaru no dana hedha tu diru naha bezabri be no dana ka pemikom be nakom pedfa lan zabri la sinasa fa la sa and the lan zabri la ka pemikom alaikum jim pe ju no dana he do peshun ju nahun azala illa wala illa te ka tak be peshwabu te peshwa tu be peshwabu hedha tak tu bu ha wa shi ashhadu he dal peshwadu wa ashhadu azare za e za te ta be ba e za ta ba an je wa an ja te pe tom e za ta ba ja tom wal ye pe wala yuzra katibul wala shahidun wa in tuf'alu fa inna usukun bikum wattaqullaha wa ya allimukumullahu wallahu bikulli shay'in alim wadwa la wala ye pe yu zara rezar rezara zarra wala yu zarra ka te be do pe bun ka ti bun be do pe bun wadwa bun wala la shin shah zeriye hi dal do pe dun ka ti bun wala shahidun wadwa zanun wa in te do fe taf andra lam peshwalu wa in tafalu fa fe fa zanu innu dana inna he peshu fa innahu fe pe fu sim pe wasu ka do peshkun fa fu su kun be do be ka pe min kom be kom wa tawatta ka pe lam kullan kharjala kullahi da watta kullaha wa ye be ju and la illa le yo ille mi pe mu ka pe sku mi pe lamul la kharjala mullahi pe sku wa yo alli mu kumullahu wa la wallahi pe shu wallahu be ka pe lam kullan le kulle be kulle shin zabriye shay hamza do zer in be kulle shay in and ra lan zeriye limin do peshmun alimun आयत नंबर नोट कर लें पेज नंबर नोट कर लें 23
اگر آپ کو ہماری ویڈیو اچھی لگی ہو تو لائک کریں، شیئر کریں، کمنٹس لکھ کر بھیجیں، سبسکرائب کرنا مت بھولیں، بیل آئکن پہ ضرور کلک کریں تاکہ آنے والی ویڈیو کا نوٹیفیکیشن سب سے پہلے آپ کو مل سکے۔ ہماری ویڈیو دیکھنے کے لیے آپ کا بہت بہت شکریہ۔ اپنا خیال رکھیے گا اور ہمیں دعا میں یاد رکھیے گا۔ اللہ حافظ۔